ये तेरे हाथां का मेहंदी लाग रही सै, रो पीट के तो कमरा में ल्याई काढ के, हैं? सारी साल सोवे ना की। देख क्यूकर थोबड़ा कर रही है, जणू जू खा रही सै। अरे माँ, लाग तो गए जब, इब तो पैंडा छोड़ दे। रो पीट के लागी सै, के न्यू लागी सै? अर वा ठीक काम करे थी, तन्ने सिखाई सै वा छोटी भी। मन्ने तो कोई नहीं सिखाई, क्यों मेरी माँ नवा रोटी नहीं खाती के? तू भीतर बड़ जा, मेरी गेल माथा मारै है, एक तो खोड़ा का सारा खड़ी होगी, तो भी घरवाले ने चाले कर रही तू, जणू मेरे कई पेट लाग रहे सै। जल्दी रे। हाँ। रे खप्पर भरणे, तू कोई ना किसे दिन का ना, ये इतनी मुस्टंडी ना हो सकती। तो नरमाई को करया सै। तो पसने लाग गई पहले, हैं? ओ माछी, तेरी ऐसी तीसी करेंगे, बना ले बुआ ही दे। हाँ। खप्पर भरणे। बना ले बुआ। यो ट्रैक्टर वाला बैठा भीतर है। हाँ। ना तो मैं क्या कहूँगी, तगाजा नहीं सके और कहीं जाऊंगा के? आता है, वो तगाजा ना उसने। अरे, सोची रे। हाँ। अरे, तगाजा करवा ले अपने, करा दे खाली, जब तक आन का मारी लड़ाई मचवा दी तने, हैं? ठीक करत है, शांत है, 1200 रुपये पड़ी हो रहा है। हाँ। ए मेरी माँ। हैं? वो तो गई, तू कर दे बाकी काली। ले आ, हटे। पछे ले। ट्रैक्टर वाला तो गया। क्यों फोड़ा सा बेटी, ये गेहूं मांजण तर कट्ठे कर दे। अरे, हाँ माँ। बतेरे लिकड़े आए ये तो। आधे किले के सै ना। तो हाँ। जो तो छुट्टी के ना, ना, बतेरे लिकड़े आए। खाण के आगे सुथरे दाणे। ओ। माँ, दुनिया के धरती के लागे पड़े हैं। और भगवान की दया तो म्हारे तक खड़े ही थे। चल बेटा, नहा ले और रोटी खा ले। ठीक है। आए सुदेश। हाँ। मांजण दे के ये तसले काना धर दे और इन दाणे इकट्ठे कर दे, इनके ऊपर कांड लाग रही तू। अरे माँ, तेरे शांति से, तने मजूरा घर में जा तार का धर दी। कुछ शर्मा ले तू। हमने सब के हम दिखा है, ये संगवाना भी दिखा है। ए बेटी, और हमने भी दिखा है, मैं इनके ऊपर कचाल रही हूँ, कचाल रही हूँ। तने दिखा ना, तो इतनी ना कुहावे, और खाट मत मुश्किल तो ठाई तू, हैं? दोनों की दोनों एक सी हो ली तो मैं, थारा ढूंढ क्यूकर बसेगा, क्यूकर पूरे पटेंगे, न्यू पड़े पड़े। ए तू बसाओगी। मना तो हमने बसा के कुछ आवे करना, ना हम कुछ करते। फांसी चढ़ा रही है कति लो भाई। हद कर दी बेबे, एक बात की 18 बात सुनावे। जब तो मन्नू ना बोली, तेरा छोरा सरपंच खड़ा था, धर दे मेरी थोबड़ी पे। छोरा है तो कोई ना किसे दिन का, छोरा होता तो तू इतनी ना बोल रे। हाँ, इतनी मैं भी इज्जत ले रही हूँ फिर। पर क्या आदमी आ गया, तने जस पीट के धर दी। ये चोखा मैं कर दूंगी इकट्ठे। ठीक सै, अपना मन की कर ल्यो। इतनी बोलना सै तू बहुत घणी, वा छोटी भी नहीं लगी बोलण। उसकी भी इतनी जबान खुल गई, पर मैं कोन्या खावे। इसा काम कर रही सै, जानो मेरे सब क्या है की लायक सै, थारा तो क्या है की लायक ना। बोले, अब वो अभी सरो जाड़ा थी सै, रोम सै, काम के करना सै। आए सुदेश, नहा ले बेबे, मैं तो नहा आई। आए, तू तो नहा आई, मैं तो उन्हें बढ़िया तरिया नवा दी। तू तो बड़गी नहाने, और मेरे गेले फिर माथा मारया। तू तो पीण साफ है, जब तारू थी जब तू कुछ बोली ना, जब बुराई मने ले ली, अरे मेरे गेले माथा मार के बड़ी हवा भीतर। एक बात मेरा जी ना करता नहान धोण ने। मैं कौसी ना कहूँ, वा भी बड़ी और तू भी बड़ी। मैं कौसी तक कहूँ, न्यू बता दे। उसने के न्यारा चाहिए, वा 24 घंटे म्हारे जी न कलेश राखे। वा तो अगला है ना, जिकर चढ़िया का छड़ा होया करे ना, न्यू बड़े जा है। उठ ले, नहा ले। वा तो इतने कुर्सी तोड़े रहेगी। चाहिए। पागल ना साम, हमने भी कैसे ढूंढ। आए रेखा। हाँ माँ। ले आ, दे दे चा। पी गए वो मजदूर तो? ये तो पी गए, अर या तो मेरी और सुदेश की है। आए मैं, अरे मेरी नहीं बनाई के? ईब तो हमने गेहूं उतारे हैं, पसीने हम बावले हो गए, पहले हमने पी लेंदे ठीक से, फांसी तोड़ रही है। आए उसमें एक कप, दो कप बने उड़े, तीन कप भी बन सके थे। मैं तोड़ रही सू फांसी, तुम तोड़ रही सो मने। तू तोड़ रही, हम क्यों तोड़ रहे हैं? तकाजे में मेरे तो इतनी है बनी। हद कर रही सै बेबे, तो मैं चाले कर दिए। मैंने कहूँ कती है देख, जाणू मन्नै के मैं मेरी बेटी कोला लाग रही सै, मेरा बेटा लाग रहा सै, मैं छाती पर धर के ले जाऊंगी। तड़के तड़के राम्बा गिरवावे, उठण बाबत मारी, क्यों आकी कह दी, इन्ना का काम था। इब देख, वो छोरा धोरै जा सूं, वो ना कहूंगी। ले सुदेश। आई, बना ले। बना ले। और गेहूं तार कर हार गए जी, बनाएंगे दो दो घूंट। वा बडंगड़ी है ना, साका कर रही थी, न्यू बोली, मन्नै दे दे पहला। हे बेबे, ये बुढ़ौनी का तो आग लागी रह है, या मरण रांद कट्टे। मैं तो भोले के व्रत करूंगी और न्यू कहूंगी, परमात्मा, तेरे 16 व्रत करूंगी, ये मेरी बुढ़िया ठा ले कती। ना जी, इसी तो सब हाथ पां ठा लिए। इसा तो फांसी कोई ना तोड़े जी, कोई या तोड़ रही है। एक काम खत्म ना हो, इतना अगला बता देगी जी, तुम्हारे भी होगा। न्यू ना दी थी इसने। ना बे, मेरे तो उठ नहीं रही है, सच्ची बताऊं हूँ। मैं बताऊं, पहले अपनी सासू धोरै न्यू दुखी रह रही है, उसे हिसाब तो हमने रखना चाहवे है। धंधा करा पर इब मोटा कोई है। ओटा नहीं, पहले अनपढ़ थी, वे ओट लिया करती। इब हमने हर एक चीज का ज्ञान है। ज्ञान है, जिब बताए, इब या दुखी रह रही है, तो या हमने अपने तरीके ते रखना चाहवे। मैं भी वो डठोरा, वो दुखी करूंगी, ना आप तन लेण दूं, खाण दूं, ना कुछ ल्याऊं, ना बाहर लिकड़न दूं, के बुझ, ई तो बुझ का करो सब क्या। नहीं, डठोरा दिखा ले सासू है, पर दिखाण की तरिया दिखावा ना, या तो फांसी तोड़े रहे है। न्यू तो देख ले जमाना कौन सा है। अरे। के हो रहा मातरा? रे मेरा क्या था? हाँ, के था? देख, आप अपनी चा बना के पी ली। अरे माँ, तू क्यों फांसी तोड़ रही सै? हैं? काम करते करते भी तू अपने आप बना पी ले तू। अरे, पूरी बात भी नहीं सुनता, बेरा ना भाई के बंदूक सी भरी रहा, धर्म तो भर दिया क्या तू भी? वाह, बता। हैं? अरे, जब चार कप बन गए, उड़ा पांचवा भी बन सका था। तेरा हक न्यू कोई ना कहता कि मेरी माँ की नहीं बना सको थी, तो हैं? कौन जुड़ रही थी, अपनी बना के पी लेती तू। हद कर दी भाई, कति बुआ बना ली भाई, तना तो जमाए। तू माँ, छोटी छोटी बातें बहने, मेरे तो आगे का हुआ है। तू इस घर में पड़वा के मानने की तू मेरे घर में। अरे, मैं पड़वाऊंगी घर में। और? हैं? वो तो छोटी छोटी बात बताने लाग रही, जो आगे मैंने तो पड़वा होएगी तू। हद कर दी भाई, अरे मैं किसका आगे बताऊं रे, अरे मैं किसकी मारी मरूं सूं रे, हैं? चोखा भाई। जा अपनी बना के पी ले। कड़वी बात लागा ना भाई, टाल कर दूंगी, या जा रहेगी दे ना थमती। ये क्यों होता रे थे, हुक्का भी ना पीण देती। वो बहू तो कमे कमे, तू भी मेरा पाछा लाग लिया। दो घूंट बना के पी लूं चा। आए, देख, कितनी खप्पर भरणी सै, देख, चा तो रह रही थी। देख, इतनी जद्दन बहू सै, न्यू नहीं कही, अक रह रही है, ले पी ले। ए बेबे, मैं तो पीती है ना, और चून भी ना रह रहा। अन पीसणा हो रहा, 6 बजे बिजली आवेगी। देख, सीळी होगी, डांगरां त पड़ जाएगी, खड़का में गेर देंगी, पर माणस का मुंह नहीं पड़न दी, न्यू नहीं बताई, तेरी रह रही है, तू पी ले ताती करके। ये बेबे, पीती है ना। ए, चून भी ना रह रहा, सांझ की बना दूं, एक मुट्ठी चून आए, पीसणा कर ले, देखिए, के सारे मेरे जम्मा काम सै हैं। ये डोबरे में दून मारती हांडण लाग रही, पीसणा कोना तेरे बस का। खाण की आग लागी रह तेरे, अर तो करण की भी लागणी चाहिए। आए, मैं सारी उम्र मन्नै ठेका ठा रख्या सै, कौन सी मेरी मां दिया सै, हैं? जण सीन बोलूं, आए, मुंह में गाला सै, कर लूंगी बेबे। चोखा। मेरी मुंह में गाला सै ना, फिर के राज भी कोन्या। ठीक सै, सब तुम तेरे हाथ में है, तेरे नचाए नच्चै सै। ये क्यों कर बगा के गई है? पहले तो यू, ए बेबे, म्हारी तो सासू एक छाज काढ्या करती, देवी देवत्यां का। चाहे बेबे, मठियाई ल्या कर बांट दो, और चाहे गुलगुले पूड़े तार दो। ए राम रे, और फिर खाया करते, ल्या कर दो पीसणा। ए, ये छाज किसा धरया है? माँ? आए। ये छाज किसा धरया है? यू छाज में है ना, गेहूं काढ राखे सै, दे देवी देवता के, तो बेटी पीस के गुलगुले बांट देंगे, अपने चढ़ा आंगे जोहड़ जाड़ पे, देवता का जोहड़ सै। अर बेटी चाहे मठियाई ल्या के बांट देंगे। मेरी तो सासू न्यू करया करती। बूढ़ी, तेरी जब इतनी जीभ चटोरी है, तो ये छाज नै ले वो करे, ओड्डे लेकर तू मिठाई ले आओ, तो ये सारे गेरा नै। तन्नै न्यू बेरा जाड्यां में क्यूकर पाणी दे है, साबत रात जाड्यां मरया करता। जब पाणी देकर, जब ये गेहूं दाणे होए खाण के, बस लेण दे हमनै। आए, इब होए हैं ये दाणे। पहले तो म्हारे खसम तो चढ़ आए, मरे कोन्या। ये गेहूं ना देखे। ए मेरी नदीदियो, इब आए हैं के ये गेहूं? तमने के करना, खाणा आया करता, न्यू बता दो नै। ए, टाइम पे तमने नहाणा आया ना खाणा आया। आए, भूंडी दादी बन गई बेबे। दादी के, हैं? तू तोड़ रही है फांसी तै। इतने तो दुकानां पे गेर कै आवेगी, वो ना ल्या के वो कर ले, सारे गेरा दुकान पे। आए, उसनै बोलूं हूँ जब वा, इसनै बोलूं हूँ या। आए, मैं तो काम की तो मजबूर होगी, अर कुछ धराड़े की कर दूं, अच्छा मेरे बड़के भरण घालो सो। छोड़ दे तेरा चरित्र, इब बड्डी लुगाई हो रही है। तू न्यू बता दे ना माँ, इब तो तेरी चाली, फेर बहू आ जाएंगी, तुम्हारी तो चलेगी। हम तो न्यू गए बाड़ का बाड़े। चोखा बेबे, लोगां ना सुनाओ बेटी, कोई बात ना। कह दे तो सूधी बन जाए। ना बेटी, सूधी कड़ै बनी मैं। मैं तो के बेरा के दिखूं। आप कर लेंगे हम। देखिए, या कोली क्यों ना छूटती मेरे पे, हैं? चून देख्या सै, पीसणा करूं सूं, देख किसी कोली भरी सूं। ए बेबे, या तो चेड़ियां में जा लेगी ना, जब पैंडा छूटेगा। जिंदे जी की तो या आए है ना, कति मरवावेगी या आए मन्नै, डट्या नहीं जाता, कितनी देर समझा ल्यो, न्यू तो छोरा सुनता ना। ए बेबे, आज आज तो कर ल्यो, असल में आज आज के मरा तो मरे पैंडा छूटेगा बेबे, बांडे जाएंगी, किसका हांडेंगे कटोरा ठाए, बेइज्जती सै या मेरी ये बेइज्जती बन जाएगी। ए रेखा, ए उठ ले ना। ना, मैं ना उठती। बे देख, सोमवार सै आज, मैं सूं बरती। मैं तो उठ के चा पीऊंगी, मेरे बस का नहीं काम धाम। ए सुदेश, अब ढंगड़ी काढ़ लाई होगी, दूध दाध कर लिया होगा बोले के मैं। ए जे देख कर ना, लोटी मेरा पाटा का तो देखा। थोड़ी आनो तो सोण दे। आए, आए, सै थारै शर्म है। ए बेबे, छाती मुक्का मार ल्यो, फिर भी नहीं डट्या जांदा मेरे पे। आए, ए शरमा ले, दुनिया की बहू गोबर गेर अर पाथै सै, थारा गोबर भी कुछ नहीं, कोई भर लेगी ए ले, हर आवाज म्हैस चुंगागी, हैं, अर खोर में तुणका नहीं, वो म्हैस भूखी मरै सै। आए, के राख रूं? बडोड़ी, रात तेरा हमनै करणा पड़ा, तन्नै राख की जरूरत ना है। या ना 16 बरस करने से दो ही रह रही है, तेरा ना हो बाल बांका भी। आए, मेरे करे थे। आए, क्या के करे थे? 16, पर माँ तू ना तेरे मरण के करे थे। ठीक है। ए, न्यू तो कोन्या मरूं। अब 14 हो लिए, इब दो में के तू मरै है। जान मन्नै काटणी पड़ेगी। आए, बोल, ए बेटी, आए। ना। ए, छोड़ दे। न्यू कहूं सूं, बेटी, गोली ल्या दे, वह खा लूंगी, यूं तो पापण ना मरूं मैं, ये तो जितने घाल रखे पूरे करूंगी। बेबे, इतनी काली आवै ना बहू, मैं तमनै ना आया तो मैं नहीं कहूंगी बेबे। ठीक सै, झाड़ तै भी नौबत आ गिरा, घीटी का चपटो हो। बेबे, वो मैं नहीं कहूंगी बेबे। आखिरी वो तेरा यो वार। ठीक सै। ठीक सै। कति नहीं कहूंगी। हमनै नहीं बैठ्या नै ठाओगी, सूत्या नै ठाओगी, चाहे हम करां ना करां। तन्नै करना तो कर लिया करे, और ना मेरे तो करने की कोई जरूरत नहीं है। माँ, एक बात बता, तू हमनै भूंडी लागै के? पर तू है ना, जब 24 घंटे हमनै जब टाइम का काम ला, माँ, माँ का ना आए, सारा मैं करूं। अरे कादा, आज न्यू तो कही थी बेटी, मैं सूंगी, ये वो चल्या जागा, छोरा भी इतना ही बैड़ा बोले, अब तो मेरी घीटी चपटगी। माँ, तू बेबे, मैं ना कहूँ, जो थारा घी के घड़े में होंदा है। बहू, बेबे, हाथ जोड़ूं बे, मैं तो कुछ नहीं कहूंगी। मन्नै एक आंख नहीं सुनती तू, और मेरा ठक चली जा। सुन बेबे, तू मेरी गैल है ना? कमीनी, मैं तो तेरी गैल हूँ। हाय, अपनी जात तरवाणी सै, और मैं ना कहूँ कुछ। छोरा तै न्यू कह दी, अपनी पोक खा ले बेशक तै, फांसी ना तोड़े। उस वो दोनों आदमी री गिट्टी के लिपटगी। ए बेबे, नुकसान होगा तो हो लेण दे, मैं कत्ती संगवाऊंगी इनका। अर करूँ हूँ अच्छी, अर मैं जा भूंडी बुराई। बेबे, मैं तो कोए कुछ नी कहूँ, कोए किम्मा करो इस घर में, अर बेबे पूवेंगी, खा ल्यूंगी। मैं नी इन्नै सुतिया ठाऊं, तो इनके घी के घड़े मंदो बेबे। बैठ गई नचली? नहीं भी क्या ना बैठा थी, अणी जात्रा के बैठ गई होगी। इतनी मौत क्या तो ठाया करे तू, और आगे ठावेगी तो इसका भूंडा और होगा। ठीक है। बेटी, क्यों ठाणा सै मन्नै? नुकसान थारा होगा। बैठगी मैं तो, मन्नै न्यू बेरा है कि इस तै बड्डी जात उतार सको तम। थारा शर्म कोन्या, पाछे की शर्म ना थारा, आगे की शर्म। बेटी, मैं तो चप्पे बैठी सूं, थारी ए मारी कहूँ थी। जोहड़ में रोटी पूवे ना, जोहड़ में खा लिए। ओ काम कर दिया तमनै तो। बोल्या, नणंद ना हो तो देणी घणी, अर सासू ना हो तो सूधी घणी। बेटी, मैं थारा बिचाळा हूँ, तम बाण कोन्या, दुराणी जिठाणी सो, अर तमने सोचो डाण या रोळा करवा रही है। ठीक सै बेटी, तू भी उसकी फंटिया मार। ठीक सै, तो घणी शिक्षा मन्नै देवे, आराम तै बैठी रह। अर देख जुलम है, बोल्या मरी कोन्या, भोळा के व्रत करूं। ए तू भोळा पै दोष लावे। बड्डा आदमी तो तीरथ हो है, अर बड्डे की तो घर में कुत्त्यां नै धक्का दे ना, रुखाळ कर ले, वो भी बहुत बढ़िया हो सै। अर देखे मैं काम करूं, मैं ना सुहांती नै, जुलम कर दिया बे, मैं तो चप्पे बैठ गई। जैसे हाँ, बेबे। थैली थैली मंगाई के? हाँ, ये थैली थैली कहूंगी, इका बत्ती है, पापा चाय बनानी। आन हो रहा सै, कहूंगी। ठीक है। ए बेबे, आए, ए, लाग लड़की ए, सुने से, आए। आए। आए भाई, मैं क्या अरे, करूं? डंप मारे। आए, मन्नै तो क्या ही कर ए, लिया ने क्यों मार दी? वो गई ना गई। वो तो गई, माँ नै बुला के ले आऊं। ए। हैं? ए सुदेश, मैं माँ नै ले आऊं बुला के। अरे, क्या हो गया? लाग लड़की सुदेश का तो देख। ओ, तेरा भला हो। ए माँ, देखिए। ए डाकण, ए घी ताता कर दे। हाँ, ए तू भोळा का बरती रह, our new रुआ तू। अक मर जाएगी या, ए घी ताता कर ले, तगाजत है। ए माँ। ए छोरा नै बुला ले। ओहो, ये तो लीला हो गया। इच्छा है मन्ना मेरा वो। ए रे, मैं छोरा ले आऊं सूं बुला के। ए घी ताता, घी प्या दे तो उसी कटोरी में। इतने जोड़े में ना कितना ही माँ। बेटी, इब तू बस रहण दे, तू के खुआओगी? थोड़ी सी कटोरी घी ला दे, प्या दे। हैं, बता। ले, सुदेश, थोड़ा घी पी ले। ले। नाग की आगी, और पकड़ ले, ए, न्यू पकड़ ले, न्यू पकड़ ले इसने। ए, ए माँ। ले, मैं पकड़ूंगी, अरे, तावड़ी बुला ले। अरे, सड़कणी है, बुड्ढी नै मारण तो आई, हो गया नाश। दिखे कोनी के तन्नै? ए, मन्नै देख्या कोनी, अरे, पापा अटक गया, अरे, छोड़े में क्यूकर आई, मेरी या बात समझ में ना आती ना, क्यूकर आई? और तू तो वो भी आज भोळे का बरती थी, आज भी क्यूकर लड़गी तरै? तू भोळे के व्रत करे थी रे, फिर भी क्यूकर लड़गी? बेबे, काली आत्मा तै करूँ थी मैं सासू के मरण के। आए, देखी बेबे, कोई सुणती गिणती हो ना। के हो गया? भोळे के बरती इतने जुल्म के मत करियो बेबे, भोळा बहुत पवित्र है। देख, चौड़े में मार गया मन्नै भोळे के बरत के दिन। नाग लड़गी। नाग लड़गी। चल, खड़ी हो, साइड दे। उड़ै ले चलो, तन्नै गाड़ू उधर है। हाय, ए, ए, कोना उठा दादा। मैं मारे फरमान है। चल, खड़ी हो। मैं मोटरसाइकिल लाऊं का रे? अरे बता, भोळे के बरती और फिर भी देख नाग लड़गी। असल में भूंडी तो हमनै करी है। सासू गेल्यां हम न्यू ना कराए ना, तब बेबे का के लड़े। बेरा ना कोड बराऊंगे वहाँ बालक। हाँ, चिंता लाग रही सै, के करूं? हे भगवान, आए घर बस्या बसा रह जा, आए सुथरी तरियां। हे, हे, हाय राम रे। हे पितर देवते, हे पितर देवते, हे पितर देवते, हाय न्यू क्यूकर। हाय, ओहो, हाय ना, देखी सी उतरी पां पर के। ए बेटा, ए बेटी, आए किसी नाग सी है, मेरे तो पां पर कै गई है, नून गई। ए माँ, फेर भी आगी थी के? ये पीली थी बेबे, मेरी तो आँख मिचगी, मेरे तो पां पर कै गई। माँ तने को कुछ नहीं, ए बेटा, कुछ नहीं बोली, जमा न्यू गई ऊपर का पां पर का, ए देवता आया था। बैठ जा बेटी। हाय माँ। माँ। हाँ बेटा। इसकी तो गई बाजी। ए बेटा, ये बीड़ी थी, न्यू लिकड़ गई ऊपर कै। आ जा बेटी। ए माँ, तेरे कर्मां की बची सूं मैं तो। ए बेटी, मेरे के कर्म थे? हैं? न्यू बोला गाडू। हाँ। ठीक करा बेटा, टाइम पर ले आया ना, और थोड़ा आधे एक घंटा हो जाता ना लेट, आज तक। ए बेटा, घी प्याया, बंध बांध्या। ए बेटा, मैं कुछ नहीं कहूंगी आज पाछे बेटी, कुछ नहीं कहूंगी। न्यू कही है माँ। सूखी रोटी बेसन की। हाँ। गंठे गेल्यां खाणी है वैसे। ठीक सै बेटा। 4 दिन। ठीक सै बेटा, तो इन्नन करणा सै। हाँ। बेटी पीली नाग थी। पीली थी माँ। रे, इब उतर गई पापड़ कै 2 मिनट पहले। या भी पीली थी माँ। पीली थी या भी। माँ, ये शिव जी महाराज था कती, हे भगवान, मन्नै माफ कर दे अपनी लीला नै। तू ठीक कह के थी, ये देख देवता के क्यों? मेरा आँख होगी। ए शिव जी महाराज। खतरे ऊपर था। बेटा। आगे इसी गलती कदे नहीं करूँ। ए बेटी, भगवान तम लद्दो बद्दो, न्यू का न्यू घर बस्या बसा रह गया। रे देवी देवता के तो काढ्या करते एक छाज, और उस बहू नै उल्टा पटक दिया उसनै। के भाई दोनों है, बावली सै बेटा, मैं नहीं बोलूँ इब आगे कुछ। मैं भी ना बोलूँ, माँ, बोलिए, बड़े छोटे बिना कुछ नहीं कर। मैं आज पाछे ना आराम तै बैठी है, तेरी बैठी की सेवा करूंगी, कदे उल्टी नहीं बोलूंगी माँ। ठीक सै बेटी, मत के बड़ा कै दिन की दुनिया बेटा। पेट का जाम्या और न्यू करेगा तेरी गेल्यां। आत्मा तो दुखेगी। हाँ, बहुत कराएं, कराएंगी। आत्मा तो रोवेगी। मैं नहीं करूँगा माँ तेरी गेल्यां। चोखा बेटा, भगवान मैं तो न्यू कहूँ तेरा उजड़न तै बच गया। हाँ। अर भाई नाग मन्नै तो न्यू चटा के दिखागी, एक देख है, मैं तेरे तई कुछ ना कही, और उसका देख लड़का है, वा भी ठीक कर दी। देवता था यो। देवता था। कर ले बेटा काम, मैं नहीं बोलूंगी बेटा कुछ। ए भगवान, यू के भोले के व्रत करे थी भाई, तो मेरा काम आ गया व्रत तो। ए बेबे, मैं तन्नै कहूँ, मेरे बेटे बहू की जिंदगी लाओ बेबे, बसे रहो। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां नै। हमने नाटक न्यू काढ्या है। न्यू कहा करें भाणो, बड्डी जेठानी नै काढी कार, वाह लिकड़ी पारम पार। बेबे, अपनी सही आत्मा तै काम करणा चाहिए। वा उल्टी बोल्या करती तै भाई मैं बोलण लागी, अर बे वा सुधरगी तै मैं भी सुधरगी। भाणो, सही तरियां अपणा मिलजुल कर रहणा चाहिए। बेबे, मैं न्यू कहूँ हूँ, ब्याह थ्या कै जिम्मेवारी पूरी हो जाए ना, छोड़ देणी चाहिए। ना तो बेटे भी बहुआं के अर बहू बेटियां की। बेबे, बड्डा आदमी की न्यू नी बेरा कोड बर टिटवा दाब दे, पर मैं तो टिटवा दाबण तै बच गई। भोलानाथ नै आपों तो बरती रही, भोलानाथ नै या शिक्षा ला दी। अर बेबे भाणो, बच जियो, ब्याह थ्या कै राम का नाम लियो। बेबे, वाए बात सै, राम का नाम ले ल्यो, चाहे काले मन तै ले ल्यो, चाहे अच्छे मन तै ले ल्यो, भगवान रिजल्ट अच्छा ही देवेगा, भी सद्बुद्धि देवेगा। भगवान अपनी ड्यूटी तै उल्टा ना हटे। भाई, जो काले मन तै ले ले तो वो भगवान का नाम है। वो काम भगवान ने मेरे साथ साफ साफ दर्शा दिया। अभी सद्बुद्धि किस तरियां आवेगी, वा लीला अपनी पूरी दिखा दी शिव जी महाराज ने। शिव जी महाराज की जय हो। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग गया। कोई गलती हो तो माफ करियो। और वाही बात सै भाई, राम का नाम लेना चाहिए।